आंगना से लेकर दुआरा ले खाली काम करत रह, लेकिन साफ दनाई बाइकनी के कितना दिन हो गई मछली खइला। मछली खातिर मन लुलुआत रह गई, लेकिन 2 महीना हो गई लेकिन अभी तक मछली ना लेके अइलन सन। एकनी के आदत बावे साग पत खाए के, उहे खइलन सन। नतिया के बेटा जब से घर में बियाह भइल हमार करम फूट गई। नैहर रही तो रोज कहियो मछली खाई, कहियो मीट खाई, कहियो खसी के टंगड़ी खाई। आ एजा आइल बनी दाल खा भात खा, दाल खा भात खा, आ वो से हार तो रोटी खा भुजिया खा, बस इतने में जीवन कटता। कहियो दोगला भातार हमार कुछ किन के लिया दी आए, लेकिन काहे नैहर के यार रहे, कम से कम 2 दिन पर मरई में गरई तक खियावत रहे। तहरा के मरई में गरई न खियावत रहे, आ हमार हौरा हुला बा उ तो रोज हमरा के रहू मछली खिया, रहू मछली हम गरुइया से हते बड़ा होई स, बुझल। डाइन और आँख फाड़ के काहे देखत रु सौती ताका मत ना तो आँखिया निकाल ले, बुझलू। आई हरिया लौकता मुहे करिया बना दम तहार। ए हम अपना नु आँख से ताकत तनी, दूसरा कोनो के करेज काहे फाटता। अरे चंपा, अरे गोबर बाद में लोइया यह पठिया तनी आवा ना मुड़िया में मार खानी ढील पड़ गइल बाटे, हेर ड काटता। देहने रौरे बुढ़ारी में मेहरारू के लगे सटे के मन करेला। हाँ तो का करी बतावा, है बुढ़ापा में कोनो अपना लगे हमरा के सोटे दी, अब जवानी थोड़ी रह गई। देहने आकाजी रात भर भैंस के लगे सुतरनी है का कि भैंसिया के लिखा मार खानी के छेड़ देले बा। हां भैंसिया तुहे नु बाडू, तोहरे लगे नु रात भर सुतता नहीं, तोहरे में से पड़ल बा। काजी हमरा भैंस लेखा लागतनी। कहे घड़ी नहीं कुछ सोचत हैं, अभी रात के दूसरा जगह थोड़ी सुते जाए तोहरे। आ बाप कहाँ बाड़ू सब? अरे खाना लिया सब, बड़ी तेज भूख लागल बा। तनी झोरा ले आवा जाता हूँ, तनी बाजारे जाई, तनी आज कुछ अच्छा बनावल जी, मलाई मार के।
जाई। रुकी जी, कोई दले जान तरोरा गोर में छाला हो जाई। रुकी हम साइकिल लेके आवत तनी। आई होता था को दिन से जीव जोरता, मन होरता, लगता आज पिटवा के भंडार शांत हो जाई। आज मछली खाए के मिली। ए जेली साइकिल जाई। चाय चंदा नियम खबरिया कैसन बारी ए बूढ़ी बेटा पतो के प्यार दे के न अब भाई बुढ़ापा में हमरा ओनर 11,000 वोल्ट के करंट दौड़त। ए हटा होने बुढ़ापा में गोलगप्पा खाए के मन करता। भगवान ऐसन बेटा पतो सब कोई के देश, भले अपना में मुंह ऐठा ऐठी करेली स, बाकी बेटा के सामने खूब निमन से रहेली स। ए बूढ़ी तो हमरो मन करता कि दूगो बियाह कर लेती। जानता रहो बुढ़ऊ, ढेर दोगलाई बतियला नु त जीभ काट के नीमक रगड़ के कुकुर के दे देम। हम मजाक कर रहे थे डार्लिंग। लागता कोनो के घरे मछरी उछरी आज बनता। ढेर दिन मछरी खाला हो गइल बा। जा तनी आज हमहू अपना बेटवा से कहम कि मछरी ले जा। ताकत का बारे ले देख ले। कनिया बबुआ का ले आइल बा, तनी हमरो के देखावा त। ला बुढ़ियो देख लो, मछली के लेग पीस बा। हमरा के काहे ऐसा देखा तारू? हमरा के देखबू नु तो तहार अखिया बाहर आ भीतर चल जाई। आ हई जबाना बा एया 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 एया। अरे बूढ़ी हमनी के पतो डोगली मिल गइल बाड़ी सन। ऐसन पतो भगवान केहू के मत दे। अब भाग रे पड़नी आई हमारा के कहेला दे देले हो। अब सब के खीस हमरे पे उतरबू सका। का भाई तबीयत खराब बा का? बड़ा जीव घबराता। दवाई ला दी। ना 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 हाँ रौरा पापा बने वाला बानी आ हम माई बने वाला बानी। अरे बाप रे बाप, हम पापा बन गए हो। अच्छा तू सोचा तारू हम ही चलाक बानी? हमरा लगे दिमाग नहीं खे। रुको हम अभी ये बताओ तनी। मछली खाए के मन करता। अब तारा का फिर हो
बाबूजी लोग पागले नहीं का हमरे पापा बोले वाला बढ़िया हम भाई आई दादा तो तू बोले का पापा ये तो बहुत खुश हो ए जी हमरा मछली खाए के मन करता बाबा काटी छिनरी देखा देखी करते सौतीन आए ओदी में चढ़ा रानी तक जलन होके लगा आ गई चढ़ गई सौतीन अपना से तक कुछ बुझबे ना करेला ए जी उतारियो ठीक बा झोरा ले आओ तो जा तनी बाजारे मछली ले आओ तनी बबुआ बाजार जाता रे ना तो मछली ले ले ये ढेर दिन खायला हो गइल बा। अरे क्या सोचता माइयो के पेट में लइका बाका रे बुझात तो बा पहले से पेट बड़का लौकता। ए अम्मा जी रौरा पेट में लइका बा का करे सोतिया काइला पर सबर बोलता रे अरे माई तोरा से उम्मीद ना रहलो बता गांव वाले लोग का कही अरे कोरिया पेट में गैस भइल बा। अच्छा ठीक बा तनी को झोरा ले आओ सो हम जाते हैं साइकिल पर। अब बाजी अकेले कहाँ जाए हमनियो चलम से साथे रौरा किने ना भाई रौरा के ठग दिहन से। हाँ अरे सौतीनिया उतर ता हम ना उतरेम हम आगे बैठम काहे ना उतरबे हम बरनु हई आ ते छोट हाउस उतर बड़ औता काजू तू पीछे जा हम आगे बैठम हम ना उतरेम हम आगे ही बैठम ए हम आगे बैठे हम ही आगे बैठम हम आगे बैठे ते पीछे बैठ हम आगे बैठम हैं हम आगे बैठे जो पीछे ना जा पीछे जो पीछे हम ना जा पीछे पीछे जो हम ना जा पीछे अरे पीछे जो ना रे हम ना जा पीछे अरे सौतीनिया आई बाप रे मुआ देलस रे दादा सौतीनी आई बाप रे सौतीनियो नहीं के बोला तो ढेर उतराइल बारू तू हां ओबरा से ड्रामा लगइले बारू आगे तो हम ये बैठे म देखत तनी कौन हमरा को ए सौतीन बड़ हम आगे बैठब ए हम बैठे बोली नु हम बैठे तो हम बैठे समझ गइले तू अरे दोगला तोरा चलते सब ड्रामा होता समझ ले एगो मेहरारू रखे के औकात नहीं खा दू को बियाह कर लेले बारा अरे मंगिया जारी पापावा काटी छिनरी हरामी एकरा पेट में लइका बा ई सौतनिया झूठ बोल के मछरी खाए के चक्कर में अच्छा हमरा पेट में लइका नहीं खा तोरा पेट में लइका बना रे तेहू तो मछली खाए खातिर झूठ बोलता रे हां अरे चुप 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 कब से देखत तोनी का नाटक करके रखले बड़ा सब नाटक कहत रह आई नाटक है सौतनिया नु करतिया हम करतानी आई हां तो ठीक बा आज के बाद एक घर में मीट मछली कबो ना बनी जा